अरे मामू मामू तबे तबे पुणी मते काहे के डाकुछ मामू एते उच्चरी चिच्चर के डाकुछ काहे के मामू कोन फट पड़छि अरे के मो सुनली तमे एते मते उच्चरी डाकिबो बडी हेले आज कोन विपद पड़छि मामू तो मामूटा भारी विपद रे पड़ी गया से घोड़ा कोन कहला मामू विपद रे पड़ी तमे पुणी विपद रे पड़िछो हां भौजा हेले केउ विपद त मामू कहिले सिले मु जानि राजा भागवत आउ रानी जोजरपुरी मो केटी एमिति गुटे कथा कहि देली बोली मते टिकि राजवंश विद्याटी तो कर दे मामू हेले राजा भानु प्रताप एवं महारानी ज्योतिप्रभा तुमको बिना दोष केमिति माड़ मारछथि मते कहले तो मु जानिबी मामू मते कहले तो मु जानि पारि कुह कुह मामू कोन कहिबी तमे किछि किछि दोष करथिबो मामू सेथि पई तुमको उपयुक्त शास्ति देथिबे हेले कोन दोष करछ मामू सेही कथा मते कह मामू मते कर तो आश्रय देई पानिबो कोन कहला मते तो आश्रय देई पानिबो तो काहे म सब भक्त कथा तम पाखर प्रकाश करिबी सारे मु सत्य कहछि मामू मु तुमको आश्रय देबी हेले हेले तुमको कोन पई केउ कथा पई राजा भानु प्रताप ए राज्यरु विताड़ित करिछथि तमे तो पर्यंत मते किछि कहिलानि मामू कुह मामू कुह श्रेष्ठ पुत्र आभास को ज्योतिप्रभा रानी ता छाया कथा को डाकिथिलो मामू आओ प्रेम भिक्षा जो मागुथिलो मामू ए तमे कोन कहछ मामू तमे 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 कथा पई निज पाखरे कहि पारला मामू ओ बरगा म सत कथा नहीं कहू हेले मामू भिक्षा मागुथिलो बोली कहि ओ सेही पई तुमको बोधे ए राज्यरु विताड़ित करि दै छै मामू हेले तमे आतो चिंता करंतु री मामू आतो चिंता करंतु नाही मु तुमको कथा देउछि मु तुमको निश्चित भाबे आश्वस्त मु जहा कहछि मते सुसु मामू सुन मो प्रिय मातुड़ हे सुन मो प्रिय मातुड़ हे आउ मने न कर भाले सुन मो प्रिय मातुड़ हे आउ मने न कर भाले सुन मो प्रिय मातुड़ हे আজি ঠাড়ু মোর রুহরে রহিব আজি ঠাড়ু মোর রুহরে রহিব রাজা ন পারিবে জানি শুণ প্রিয় মামুড় হে আউ মনে ন কর ভালে শুণ প্রিয় মামুড় হে खाइबा देबी खीरी पूरी मिठा सुख करिब भोजन सोइबा देबी रतन बरंग सुख करिब शयन खाइबा देबी भात तरकारी सुख करिब भोजन सोइबा देबी रतन बरंग सुख करिब शयन আজি ঠাড়ু মোর রুহরে রহিব আজি ঠাড়ু মোর রুহরে রহিব পথে অজিত পখাড়ি শুণ প্রিয় মাতুড় হে আউ মনে ন কর ভালেরি শুণ প্রিয় মাতুড় হে मो प्रिय मातुर आज ठारू केवल तुमे मो शयन कक्षरे रहिबो माबू केवल मो शयन कक्षरे रहिबो ए कथाटा
রাজা ভানুপ্রতাপ তথাপি জানিপারিবেনি হেলে গোটাଏ কথা ମୋ ପ୍ରିୟ ମାତୁଳ ହେ ମୁଁ ତ ତମକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଶ୍ରୟ ଦେବି କିନ୍ତୁ ତା ପରିବର୍ତ୍ତେ ତମେ ମୋତେ ଉଚିତ ପରାମର୍ଶ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ମୁଁ ଯେମିତି ପ୍ରତିଶୋଧ ନେଇପାରିବି ଏ କର୍ଣ୍ଣାଟକ ରାଜବଂଶର ହଁ ବାବୁ ତମେ ଅବିଳମ୍ବେ କହିଯାଅ ମୋ ସମ୍ମୁଖରେ ଗୋଟାଏ ସମୁଚିତ ପରାମର୍ଶ କାହିଁକି ସେଇ ଉପାୟଟା ଫଳଟା ସରିବ କୁହ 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 ମାମୁ କହୁଛି କୁହ ମାମୁ ତମକୁ ବିନୀତ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ମୋ ସମ୍ମୁଖରେ କହିଯାଅ ଏକ ସମୁଚିତ ପରାମର୍ଶ କାହିଁକି କହୁଛି କୁହନ୍ତୁ ମାମୁ ଗାଡ଼ି ଯା ଗଡ଼ିରେ ଗାଡ଼ି ଯା ଗଡ଼ିରେ ମନ ଦେଇ ଚୁଡ଼ ମନ ପତି ବଡ଼ ମନ ଦେଇ ଚୁଡ଼ ମନ ପତି ବଡ଼ ଆଗକୁ କଣ ଅଛି ମାମୁ କହିଯାଅ ପଟ ଲାଗେ ଦେବ ମାରି ଠିକି ଦେବ ତରକାରୀ ପଟ ଲାଗେ ଦେବ ମାରି ଠିକି ଦେବ ତରକାରୀ ତାପରେ ସୁକେ ସୁକେ କାଟା କିଲୋ ବାବା ସଜା ସୁକେ ସୁକେ କାଟା କିଲୋ ବାବା ସଜା ବড় ଗାଡ଼ି ଗାଡ଼ି ଯାରେ ଗାଡ଼ି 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 ଯାରେ ଗାଡ଼ି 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 ଯାରେ ଗାଡ଼ି ମାମୁ ମାମୁ ଆଗକୁ କଣ ରଖିଛ ମାମୁ ଶୀଘ୍ର ପ୍ରକାଶ କର ଆଗକୁ ଅଛି କଣ ଅଛି ମାମୁ ତାର ବଡ଼ ବଡ଼ ମଲେ ଜାଡ଼ ପାଇବର ସିଂହାସନ ତାର ବଡ଼ ବଡ଼ ମଲେ ଜାଡ଼ ପାଇବର ସିଂହାସନ ମାମୁ তুই যদি মন্ত্রী হেলে তবে তোর রাবণরা তুই যদি মন্ত্রী হেলে তবে তোর গাড়ি যা গড়ি রে গাড়ি যা গড়ি গাড়ি যা গড়ি রে গাড়ি যা গড়ি রে গাড়ি যা গড়ি গাড়ি গাড়ি যা গড়ি রে গাড়ি যা গড়ি গাড়ি যা গড়ি রে গাড়ি চমৎকার বুদ্ধিটা ଦେଇଛ বাবু ଭଲ ବୁଦ୍ଧିଟା ଦେଇଛ
ଗୋଟାଏ ଗୁଳିରେ ଦିଟା ଶିକାର ହବ ବୋଧେ। ଏ ମାମୁ এই কথাটাକୁ ଆମେ ଦୁହେଁ ଗୋପନରେ ରଖିବାକୁ ପଡିବ, ନହେଲେ କେହି ଜାଣିଦେଲେ ଆମ କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତଟା ପୁରାପୁରି ଭାବରେ ଧରା ପଡିଯିବ ମାମୁ। ସେଇଆ କରନ୍ତୁ ଭଣଜା। ହେଲେ ମାମୁ ଗୋଟାଏ କଥା, ତମେ ଯାହା କହିଲ ମୁଁ ଅବଶ୍ୟ ପାଳନ କରିବି ମାମୁ, ମୁଁ ଅବଶ୍ୟ ପାଳନ କରିବି। ମାମୁ ଗୋଟାଏ କଥା ମନ ଦେଇ ଶୁଣ, ଆଉ ସେଇ କଥାଟା ହଉଛି କଣ ଜାଣିଛ? ମାନିଲି ତୁମରି କଥା କରିବି ନିଶ୍ଚୟ, ଜୀବନେ ମାରିବି ଭାନୁ ପ୍ରତାପତନୟ। ମାନିଲି ତୁମରି କଥା କରିବି ନିଶ୍ଚୟ, জীবনে মারি ভানু প্রতাপতনয়। সত্যবান হে অতীত পখাণী তুমরি কথা করিবি নিশ্চয়, জীবনে মারিবি ভানু প্রতাপতনয়। মানিলি তুমরি কথা করিবি নিশ্চয়, জীবনে মারিবি ভানু প্রতাপতনয়। সত্যবান হে প্রিয় মাতুড়, ଆଉ ଏଠି ଆମେ ବିଳମ୍ବ କରିପାରିବାନି। ଚାଲ ସନ୍ଧ୍ୟା ହେବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଶୀଘ୍ର ଚାଲିବା ନିଜ ବିଶ୍ରାମ କକ୍ଷକୁ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଭଣଜା। ଚାଲନ୍ତୁ ମାମୁ ଚାଲନ୍ତୁ, ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପଥକୁ ଛୁଟିବା। ଚାଲନ୍ତୁ ମାମୁ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ନିଜ ଶୟନ କକ୍ଷକୁ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ।